सलिम खाँया छेँय् हसिना मरु। सलिमं हसिना गन वन जुइ धकाः थागाः काये मफुत। जःलाखःला फुक्कसिके न्यन, सुनानं छुं मधाः। सलिम न्हिच्छि गां चाःहिल, गनं हसिनायात लुइके मफु। छेँय् हसिनाया वसः तिसा छुं मरु। दराजय् च्वंगु 10 द्वः दां नं पाः। सलिमं थुल, हसिना बिस्युं वन। हसिना बिस्युं वंगुलिं सलिमयात पस्ताय् मचाः। वइ हसिना मयाइ धुंकल। तर 10 द्वः दां नापं यंकूगुलिं वइ तं वः। हसिनायात अथें त्वःता छ्वयेगु बिचाः मखु वया। ज्यूसा हसिनायात नांगा यानाः पित छ्वयेगु, खलिबनसिंत नाय्का छ्वयेगु वइ बिचाः। तर हसिना दाउ ग्वःगु न्हापालाक सलिमं तं फी मफुत। न्हिनय् 6 बजे ति हे सलिमं पुलिस थानाय् वनाः रिपोर्ट याः वन। खलिबनसिंहं हसिनायात अपहरण यानाः यंकल, 10 द्वः दां नं लुटय् यानाः यंकल धकाः रिपोर्ट यात। पुलिसं नोट यात। 5 सेप्टेम्बर 1977, सलिम खाँया कलाः 25 दँ दुम्ह हसिनाया अपहरण, 10 द्वः दांया लुट, अपराधया शंका वंम्ह मनू खलिबनसिंह। पुलिसं खलिबनसिंहयात मालेगु सुरु यात। मध्य प्रदेश व उत्तर प्रदेशया सिमाना चौकी दक्वभनं खबर वन। गां छगुलिं हल्ला जुल। हसिनायात डाकुतय्सं अपहरण यानाः यंकल। अखबारय् समाचारय् पिहां वल। पटना, बनारस, लखनऊया छेँखा छेँखाय् नापं हल्ला थ्यन। तसकं बांलाःम्ह 25 दँ तिनि दुम्ह ल्यासेत डाकुतय्सं अपहरण यात धइगु खँ थाय् थासय् बय्बय् जुल। हसिनायात पुलिसं मालाच्वंगु खँ हसिनां नं सिल। आः पुलिसं खंसां हसिनायात ज्वनाः यंकी। थः पासापिं खलिबन सिंह, गोपाल दास, नोनीजुयात नं अपहरणया आरोप बियाः ज्वनी, कुनी, दाइ। आः हसिनां थ्व सह याये फइ मखुत। सह यायेगु, आत्मसमर्पण यायेगु, मिसाया धर्म धाइगु हसिनां खितुंगालय् वांछ्वया थके धुंकल। समाजया रीतिथिति, नियम, चलनयात नं हसिनां ध्याक्व लिका थके धुंकल। देशया कानून, ऐन फुक्क नं हसिनां बल्लाःपिनि ज्याभः जक खः धकाः थुइके धुंकल। व थ्व स्थापित व्यवस्था छुकिं हे विश्वास मदये धुंकल। धर्मयात नं पत्याः याये मफये धुंकल। कुरान ब्वनीम्ह वइ पाजुयाके अन्याय स्वयाच्वनीगु धैर्य दु। कारचोपि भरे यानाच्वनीम्ह ससः अबुयाके काय्‌नं दाय्‌काः सह यानाच्वनीगु बानी दु। सुलेमानयात स्याकाः सह यानाच्वनीपिं यक्व मनूत दु। थ्व फुक्कया असर, थ्व फुक्कया प्रभावं हसिनायाके बदला कायेगु भावना ब्वलना वल। मचांनिसें अन्याय, अत्याचार, दुःख, पीडा जक भोगे याना वयाच्वंम्ह हसिनायाके विद्रोह यायेगु मि ग्वाना वल। बुसांनिसें सुयां माया मतिना धइगु काये मखंम्ह हसिनायाके कुरुतां त्यात्या यानातःगु नुगः दु। व नुगः आः छाय् फक्व छायाः ल्वहं थें जुइ धुंकूगु दु। हसिना समाजं पिहां वयाः थःगु हे स्वतन्त्र समाज दय्‌कल। उगु समाज चिकिचा धंसां अन वया यःथि दु। 25 दँ तक संसारं हसिनायात याये जिक्व अन्याय यात। वय्‌कःया थुकी बदला कायेगु इच्छा दासि वल। 25 दँ तक संसारं हसिनायात नकें मनकें यात। म्वायेतःमाःगु छुं छुं हे मदय्‌क कर्म ख्वता यानाबिल। आः वं थःगु कर्म भाग्य ल्हातय् मत्वःतुसे थःगु ल्हातय् काल। संसारया जंजालं मुक्त जुयाः उन्मुक्त जीवन हनेत स्वल हसिनां, तर एकान्त गुइनं पुलिसं वया जीवनय् हस्तक्षेप यायेत स्वः वइच्वन। लुइकाः ज्वनेत स्वयाच्वन, ज्वनाः कुनेत स्वयाच्वन, हसिनां सह याये मफुत। 25 दँ तक ला सह जक यानाच्वन हसिनां। आः हानं सह यायेगु धैर्य मदये धुंकल वइके। बांलाःम्ह नायुम्ह हसिनायाके आः लःसिं दुब्यू वयाच्वन। आः व लःसिं जुयाः प्याखं लुयाच्वन। पुलिसत थःगु गढया सत्तिक थ्यंकः वल धकाः गोपाल दासं ब्वाँय् वयाः कं वयेवं हसिनाया तं थातय् मलात। मौरानीपुर गामय् थःत बलात्कार यायेत सँ वःपिं पुलिसत लुमना वल हसिनायात। दनाकथं सँ फं फं तयाः बन्दुक पाछ्याः हसिना पिवात। मुस्मानी हसिनायाके ग्यानापुसे च्वंम्ह भगवती दुब्यू वः थें जुल। ल्यूल्यू खलिबन सिंह, गोपाल दास व नोनीजु नं बन्दुक पाछ्याः ब्वाँय् वन। पुलिसत खनेवं हसिनां बन्दुक लँमुया कथं ध्वाइँ ध्वाइँ ग्वलि मुइकल। छम्ह पुलिस अन हे सित, मेपिं भागाभाग जुइक बिस्युं वन। हसिनायात लुधन। व सर्गः थ्वक्क हाल, "मियाँ, जिं बन्दुक ल्ह्वने, मियाँ, जिं बन्दुक ल्ह्वने।" हसिनायात बुराम्ह दायरा दुम्ह मुस्मानं आः अल्लाह ले तइ धयाहः थें च्वन। सुलेमानं ह्याउँगु चुरु न्ह्याके हः थें च्वन। हसिनाया लय्‌ताया थागाः मन्त, वं थःत थःम्हं धन्य ताय्‌कल। थनिंनिसें हसिनाया न्हूगु जीवन सुरु जुल। हसिना बांलाः। 25 दँया बैसय् वयाः वं थः यःकथं संसार ज्यानाच्वन। पट्ट तज्याइ थें च्वंक वइ म्ह जाय्‌क यौवन ह्वया वइच्वन। नुगलय् स्वां ह्वःलिसे वइ म्ह छम्ह स्वां थें यइपुसे लाउँ जायावल। तर हसिनां थःत ल्वहं दय्‌काच्वन। नुगलय् बुया वइगु माया मतिनायात वं धिकय् ग्वारा थें क्वछिना छ्वइच्वन। म्हय् जायावःगु यौवनयात वं फक्व त्वपुयाच्वन। खलिबन सिंह, गोपाल दास, नोनीजु स्वम्हस्यां हसिनाया म्ह छम्हं ल्वःवं। सुलाः सुलाः इमिसं हसिनाया छ्वां छ्वां वःगु नुगःपाः, कुं कुं लूगु म्ह स्वयाच्वन। म्हगसय् इपिं हसिना लिसे द्यनाच्वन। हसिना इपिं स्वम्हेसियां महारानी। महारानीया सेवा ज्यानपनां इमिसं यानाच्वन। इमि स्वम्हेसियां हसिनाया बांलाःगु म्ह छम्ह बक्सिस कायेगु लोभ दु। तर हसिनाया न्हूगु ज्वःबनय् थःगु हे नियन्त्रण दु। व आः महारानी खः। वया इच्छा विरुद्ध सुनानं मिखा तक नं फिरिक्क संके दइ मखु। हसिनायात गुगुं कथं नं धोखा बीत स्वल कि खलिबन सिंया ज्यान वनी, गोपाल दासया ज्यान वनी, नोनेजुया ज्यान वनी। बांलासे ल्यासेम्ह हसिना मालीबलय् गुगुं नं इलय् लसिं जुइत तयार दु। हसिनां थःगु गढ बल्लाकल। हानं मेपिं स्वम्ह मिजंतय्त थःगु दलय् दुथ्याकल। फुक्कसित तालिम बिल। एकान्तगु गुँया छगू थाय् विद्रोही क्याम्प थें जुल। इपिं न्ह्याथें जाःगु स्थितिया सामना यायेत नं तयार जुयाच्वन। हसिनाया इसारा जक दुसा छम्ह थें छम्ह तगडापिं न्ह्यागुं यायेत नं तयार जुल।